जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी स्वस्थ हो, मस्त हन। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाहूँ, हमन विशाखापट्टनम गे रहेन ना, वहाँ के वीडियो संगवारी हो। काबर कि विशाखापट्टनम गेन ना हमन ना, मतलब हमर शादी ला, हाँ, यही कुछ 7-8 महीना होय रहिस होही संगवारी हो, तब गे रहेन हमन ह विशाखापट्टनम घूमे बर। बहुत झन गे रहिस, बहुत झन, कम से कम 150 200 झन गे रहे हन मस्त घूमे बर, एंजॉय करे बर हमर ग्रुप के। तो फिर मस्त बढ़िया एंजॉय करे हन, वाइजैक ला घूमे हन। मैं ना बहुत जगह मतलब नाम मन ला भूल गे हूँ संगवारी हो, मोला याद नहीं आथे, पर मस्त बहुत घूमे हन, एंजॉय करे हन। और ना बहुत अकन वीडियो ना मोर से डिलीट हो गए संगवारी हो, मोर मोबाइल से, मतलब मोला मिलत नहीं है। तो फिर ना बहुत अखरा थे, बहुत अच्छा अच्छा वीडियो रहिस हे। अउ एती देखो बाबू बेटा सोत हे ना बेटू, जय जोहार संगवारी हो बोल दे बेटू। बाबू सोए संगवारी हो, बाबू हा रात भर परेशान करथे अउ दिन भर सोहूँ बोलथे। तो दे सोवत हे बाबू हा। अउ मस्त बढ़िया कैसे लगही तेला वीडियो तेला कमेंट करके बताहू संगवारी हो, हमर वाइजैक के वीडियो हा। अउ वहाँ के बोली भाखा मन ना एको कन समझ नहीं आती संगवारी हो, हमन ला बहुत ज़्यादा कंफ्यूज रहे हैं। मोला ना एकदम गजरा लगाए के शौक लगिस मोर बाल में, काबर कि वहाँ ना हर लेडीज, हर लेडीज सब वहाँ गजरा ही लगाथे मस्त बढ़िया। कतनो बड़ बाल रहे, गजरा ना लगा लेथे, एकदम सुंदर दिखथे। तो महू शौक लागिस त ना मैं बल्लू जी ल बोले हूँ, तो बल्लू जी ना मोर बर गजरा ले बर हमन दोनों झन गेन मतलब, तो फिर गजरा देना करके बोले हन, ये चाहिए करके, तो ओमन समझत नहीं रहिसे। फिर ना एक छत्तीसगढ़ के अउ गे रहिसे, एक लेडीज मन ह मस्त बढ़िया, तो बेचारी मन ना शायद वहाँ के भाषा ल जानत रहिसे, तो ना अपन भाषा में बात करके मंगिस हे संगवारी हो। फिर ना मैं भी लगाया, मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ वहीं ना भगवान के नाम मतलब हमन पूछेन दू चार झन से, ये मंदिर के का नाम हे करके, कौन से भगवान, तो वो बोलत रहिस नरसिंह चलम ऐसे करके, नरसिंह चलम ऐसे करके। तो हमला समझे नहीं आत रहिस कि का बोलथे, का बोलथे करके। तो ना बहुत बड़ मंदिर है संगवारी हो, हाँ, एकदम मस्त बढ़िया भव्य, लेकिन इतना भीड़, इतना भीड़ कि हमर मन के दर्शन नहीं होइस। वापस आ गेन हमन आधा बीच ले, काबर कि हमर मन कर टाइम नहीं रहिस संगवारी हो। 2 दिन बस के ट्रिप रहिस ते ना, तेकर सेती ना हमर मन कर टाइम नहीं रहिस, ना हमन हा वापस आ गेन, दर्शन भी नहीं होइस हे। लेकिन आसपास में जितना भी कुछ कुछ घूमे के रहिस ना, सब जगह घूमेन हमन हा। अउ वहाँ ना लेडीज मन हा एक नंबर मस्त बढ़िया तैयार होके, वही ना मंदिर में शादी भी होथे, पता है वहाँ। ओकर में ज़्यादा जैसे हमर छत्तीसगढ़ में तेल हरदी वर्दी चढ़ाथन ना, तइसने नहीं चढ़ाए लगथे मोला। अउ बेनी ल मस्त लंबा गुथे रही अउ कई डिजाइनिंग वाला एक नंबर गांथे रहिथे संगवारी हो अपन बाल ला, मतलब कि चोटी एकदम जबरदस्त दिखथे। अउ वही मस्त शादी करथे। अउ वही मंदिर के अंदर में जाके ना ओमन ह अपन बाल ला भी दे देथे ना। अउ कई झन मन ना मतलब कि बाल भी नहीं रहत रहिस ओकर मन के, अइसने रहाय संगवारी हो। तो हमन ना सोचत रहे मंदिर में जाके मन अपन बाल ला काबर देथे करके, तो वहाँ वैसने दे के भगवान ला खुश करे जाथे शायद तक, अपन अपन इच्छा को होही। तो फिर मस्त बढ़िया अच्छा लगिस हे हमला तो संगवारी हो। पर वहाँ के ना हे हाँ, का कहिथे, गर्मी, इतना गर्मी, इतना बहुत ज़्यादा गर्मी रहिस, इतना गर्मी संगवारी हो, एकदम चिपचिपा चिपचिपा लगे पूरा शरीर, एकदम चिप चिप करे। वहाँ एंट्री करे हन, रेल में ही गे हन, रेल से ही पता चलत रहिस कि वहाँ ना एकदम वहाँ के अजीब रहिस हे, वहाँ के हवा भी चलत रहिस ना, वो चिपचिपा चिपचिपा लगत रहिस हे, काबर कि समुद्र हे करके लगत रहिस होही। और हमर जैसे ही छत्तीसगढ़ में हमन वापसी में एंट्री मारे ना, इतना बढ़िया, बाप रे, इतना खुला खुला, इतना जबरदस्त लगिस हे, मैं बता नहीं सकूँ। तो अपन छत्तीसगढ़ ही हा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हो, हमर छत्तीसगढ़ बहुत अच्छा है संगवारी हो। अउ हमन ला इति बर हा ये अच्छा लगथे, अउ मन ते डहार हा अच्छा नहीं लगे। हमर छत्तीसगढ़ के मन ह ना वहाँ विशाखापट्टनम में जाके नहीं बस सके, नहीं समझ सके संगवारी हो, लेकिन वहाँ के मन यहाँ आके ना बहुत झन, बहुत झन रहिथे। रेल में भी बहुत झन ला देखे ना मन ह कि उमन कहाँ जाथो करके पूछे ना, तो छत्तीसगढ़ जाथन अइसे करके बताए। तो फिर मस्त बढ़िया, अच्छा भी लगिस हे अउ अच्छा भी नहीं लगिस हे, काबर कि अपन एहे में जावे नहीं, का बोले जाए, जैसे हमर छत्तीसगढ़ में कोई कोई जगह इसने घूमे ल चल देबो, देवी स्थल मन में, पर्यटन स्थल मन में, त फिर जावे त अपने स्थान म रहिथे नहीं। हालांकि कोई भी कास्ट के रहा है, कास्ट से कोई मतलब नहीं है, पर बात ला समझथे। हमन छत्तीसगढ़ में गोठियाथन त उमन छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में गोठियाथन त उमन छत्तीसगढ़ी में गोठियाथे संगवारी हो। तइसने ना वहाँ अच्छा नहीं लगिस। पर अउ हर सामान मन बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा महंगा रहिस संगवारी हो। भुट्टा भी ह, जैसे यहाँ 10 रुपये, 20 रुपये मिले ना, वहाँ 30 रुपये। अउ नारियल पानी ह सीधा से एक ठो 50 रुपये, 100 रुपये ऐसे मिले। कुछ कुछ सामान गिफ्ट लेबो कहान ना, तो ह अब्बड़ महंगा। मंगलसूत्र ले हन ना, वो ह मोला मिलिस हे, मतलब ऐसे दुकान मन में ले जाते ना, तो वही सेम मंगलसूत्र ह 80 से 100 रुपये में आ जाए, लेकिन वहाँ 200, 250 ऐसे बतात रहिस संगवारी हो। मतलब बहुत ज़्यादा महंगाई बहुत रहिस वहाँ। तो चलो मस्त बढ़िया विशाखापट्टनम के नज़ारा देखथन संगवारी हो। देखो विशाखापट्टनम, विशाखापट्टनम के ह रोड हरे संगवारी हो। माहौल देखो कैसे मस्त बढ़िया है, पेड़ पौधा। वहाँ कुछ हट के होही कहिबे, लेकिन नहीं, हर जगह ही पेड़ पौधा, वही बादल, वही हर चीज हर जगह दिखे संगवारी हो। और मस्त दिखत रहिस, एकदम सुंदर। देखो ना वहाँ दे पहाड़ जैसे इतना ऊंचा ऊंचा, एकदम मस्त बढ़िया पेड़ पौधा मन। हमन फाइनली देखो पहुंच गेन संगवारी हो विशाखापट्टनम। बहुत झन रहेन हमन ह, कम से कम 150 से 200 झन, तो बहुत झन रहेन संगवारी हो। अउ सबके वीडियो बने रहिस, लेकिन पता नहीं कैसे डिलीट हो गए, तो सब मोर वीडियो मन ना डिलीट हो गए संगवारी हो। कुछ कुछ वीडियो बचे हे, तेला ना मैं डालत हूँ। अउ मैं हा वीडियो बनात हूँ करके मेरा नहीं हो, बल्लू जी हेबे देखो। तो बहुत झन रहेन हमन हा, तो हमन पहुँच गए समुद्र। फिर ओकर बाद देखो एदे मस्त बढ़िया एकदम सुंदर, देख के दिल खुश हो गए। कई कई लहरा, कई लहरा आत रहिस हे संगवारी हो, कई लहरा एकदम मस्त बढ़िया। पहली बार देखे हूँ, दिल खुश हो गए। टीवी मन में देखतेच रहिथों, टीवी के बात अलग है, लेकिन रियली में देखबे अपन आँख से खुद, बहुत प्यारा लगथे, बहुत सुंदर दिखत रहिस, एकदम मस्त। अउ संगवारी हो, एमा हमन नहाए बर भी गे हन, अउ नहाए त जब पता चलिस, नहाए बर गेन त मुंह में जब गिस नहीं पानी, कई खारा लगिस, अउ आँखी में गिस संगवारी हो, कई चुनमुनइस, कई चुनमुनइस हे, तभो लहरा ले बर नहीं छोड़े हन। अउ देखो, सब झन मन मस्त बढ़िया फुल एंजॉय करे बर, अब नहाए बर पूरा कपड़ा उपड़ा चेंज करके आ गए संगवारी हो। बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवय, अउ ना आन आन देश के मन भी आ रहिस हे, चीन के मन भी आ रहिस हवय, एकदम मस्त गोरा गोरा दिखत रहिस हवय। तो हमन बातचीत करेन, वीडियो रहिस संगवारी हो, लेकिन डिलीट हो गए। फिर मैं आ गया हूँ, बल्लू जी भी रहिस हे साथ में, वीडियो बनात रहिस हे। हमन आ गए नहीं थे नहाए जाए बर, कपड़ा उपड़ा चेंज करके। तो फिर मैं हाँ जात रहे हूँ नहाए बर, सब झन जात रहे संगवारी, सब वहाँ दो मन जतका खड़े ना, सब हमरे ही ग्रुप के हरे ओमन हा। फिर वहाँ से आए के बाद हमन उनके फुल डांस वांस चलिस हे, कई डांस करे हन सब झन। बल्लू जी के डांस ला देख के एकदम खुश हो गे रिहिस हे, काबर कि कई जबरदस्त नाचथे हमर बल्लू जी ह, तेकर नाम से संगवारी हो। अब मैं ह नहीं नाचत रहे ओतना टाइम, काबर कि मोला बल्लू जी के डांस देखना रहिस हे। अउ बल्लू जी कई जबरदस्त डांस करथे, कभी आप मन ला ना ओकर डांस ला दिखाहूँ, अगर डांस वांस करही कहीं त, शादी वादी में अगर जाबो त, ऐसे डांस करना ऐसे कहिबे ना त बड़ लजाथे, नहीं करों कहिके, लेकिन ओकर दोस्त वोस्त मन रहिथे ना, कई खाटी जबरदस्त डांस करथे। तो यहाँ पूरा ना हमर ग्रुप के मन ह सब झन मिल के पार्टी रखे रहिस हे छोटे से, तो फिर हमन खाना वाना खा के ना यहाँ मस्त डांस वांस करे हन संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हवय, बहुत एंजॉय करे हन। फर्स्ट टाइम हमन ह शादी के बाद गे हमन, त अच्छा लगिस हे। अउ ये हरे अमेरिका, अमेरिकन जहाज बोलथे शायद, समुद्र के अंदर म रहिस हे, अउ टाइटैनिक भी बोलथे काते। तो ये हरे वो जहाज अंदर में गे रहे संगवारी हो हमन। फिर वहाँ से ओदे नीचे से लोकेशन ला देखो, मस्त बढ़िया समुद्र दिखथे वहाँ से। तो बल्लू जी अउ मैं वहाँ से बनाए ल धर लेन वीडियो छोटे से, घर में दिखाबो करके, काबर कि ओ टाइम म यूट्यूब म वीडियो नहीं डालत रहे संगवारी हो, तो छोटे से वीडियो बनाए हूँ। अउ ये दे बल्लू जी ह स्लो मोशन वाला वीडियो बना करके चल चल धीरे धीरे किहिस हे, मैं जल्दी जल्दी चलत रहे हूँ, काबर कि बहुत झन देखत रहिस ना, तो अच्छा नहीं लगत रहिस करके। बहुत मस्ती मजाक, बहुत जगह गे हन ऐसे संगवारी हो, लेकिन ना मोला ना जगह मन के नाम ला ना भुला गए हो मैं हा, मोला याद नहीं है अच्छा से। वो टाइटैनिक जहाज बस याद हेवय, काबर कि उही वाला टाइटैनिक जहाज अगले बार बने रहिस ना वहाँ गुढ़ियारी में, तेकर नाम से वो वाला याद है मोला। तो ये देखो, और फिर वो डांस दूसरा है ना, वो नाइट वाला है, डे वाला है। दिन में फिर खाना वाना खा के फिर जबरदस्त हमन के डांस चालू हो गए। तो ओ दे मैं पिंक कलर के पहिने हों संगवारी हो, वही हरों मैं हा। तो फिर हमन मस्त बढ़िया से मिलजुल के फिर डांस करत हन, सब अपन अपन जे जे अच्छा लगत हे ते ते गोल गोल ग्रुप बनात रहे हवय और मस्त बढ़िया डांस करत हवय। तो आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो हमर विशाखापट्टनम मतलब वाइजैक के वीडियो ह, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, विशाखापट्टनम वाला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ, काबर कि एकदम छोटे से संगवारी हो, 4 से 5 मिनट के हो। मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। कौन कौन गे हे विशाखापट्टनम तेनो ल बताओ, काबर कि मैं बहुत जगह के ना नाम ला भुला गे हों, तो आप मन बताओ संगवारी हो, अगर आप मन ला पता होही त। तो ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो। और मोर चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय। बाबू बाय बाय बोल दे बेटू, बाबू सोए संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में संगवारी हो।